ले, मिर्चा का सै, थोड़ी बार में चीनी खुआ दूंगी। परी, ए माँ, इसमें इसका मुंह जल जाएगा। चल, तन्ने मीठा चूरमा बना के दूंगी गुड़। इस छोरी का हाथ ना लगाया कर तू। माँ, तो के हो गया? टाबर ही तो है। या टाबर तेरी कोनी। तो मेरी कोनी, फिर भी मन्ने बहुत अच्छी लागै या। अच्छी लगे तो जाम ले। माँ, इसमें मेरी के गलती है, जब मेरे टाबर ना होंदे? गलती तो म्हारी सै ना, हम तो ना भुगत रहे सां। तो माँ, मेरा के कसूर है इसमें? परी मेरे धोरै रही जा, मन्ने मेरे टाबर की छवि दिखै इसमें। तू इस छोरी का धोरै भी ना लाग्या कर, ना तेरी छोहली पड़गी ना इस पे, इस छोरी का और तेरा क्या हो जाएगा? मैं इन्हें मिर्च खुआऊं, आग खुआऊं, अंगार खुआऊं, या मेरी पोती सै। अर मेरे बेटे की छोरी सै, तेरी कोनी या। अर जे अबल औलाद चाहिए ना, तो जाम ले। बांझ किते की, तड़के दर्शन हो जाए तो रोटी नसीब ना होवे। माँ, तू तो एक माँ है, तो तू मन्ने ये सारी बात क्यूकर कहण लाग रही है? तन्ने तो बेरा है ना, सारा कसूर लुगाई का ना होया करे। भगवान है देणिया। देखो, कदे मेरी झोली में धरेगा टाबर। भगवान बाहर ते ल्यावैगा अर तेरी झोली में धर के जागा। अर माँ सूं ना, मेरे छोरे की सूं मैं, तेरी कोनी। अर मेरी बेटी बनण की कोशिश भी ना करे। मन्ने तो तू फुट्टी आंख भी ना सुहावे, पर के करूं, टिंगर ना मानदा, ना सांझ पहले काट दूं तन्ने, ना दे के घट्टी में गूंठा 1 मिनट में मार दूं। माँ, तू तो मेरे ते आराम ते बात कर लिया कर। ले, और आराम ते करनी है। ब्याह ते पहले तो माँ तू नू कह थी, तन्ने मैं बेटी बना कर रखूंगी। मन्ने न्यू ना बेरा था अक ब्याह पाछे तू म्हारा यो पड़चंदा मारेगी, तेरे माथे पर बांझ का टिक्का लग गया होगा, हमने ना बेरा था। माँ, तू मन्ने बांझ ना बोले। और के कहूँ तन्ने, बुआ कहूँ? मेरी आंख्या आगै आया ना कर, बस तन्ने बता दी सै, जे खैर चाहो तो, और ना तेरी कोली हो रही है या, पांच चार रपटे तेरे रोज के ना लाग ले ना, इतने तेरा समझ में ना आवे। अरे छोरी के ऊपर मंडराण की कोई जरूरत कोनी सै, काला माथा आली, निकले परा नै। इतरे ना करे, इतरे। टूक भी ना खाण दे, बेलिहाज, कड़ै तै माथा लागी। 20 बै न्यू कह दिया, टिंगर नै काट दे ना, नाक चोटी काटेगी, पर कोनी माने। चल बेटी, चूरमा दूंगी। मेरा कोनी ढूंढ बढ़ के रहा सै। इसका क्या हो गया? क्या हो गया? किमे ना। बोले किमे ना, रोण भी लाग रही सै बेटी यार, न्यू कह किमे ना। मेरी किस्मत नै रोऊं मैं, भगवान ने इतनी बुड्ढी किस्मत जो लिख दी मेरी। बस, आगे पाछे की किस्मत ना कोसे जा। जो भगवान ने लिख्या है ना, वो सोच समझ के लिख्या है, समझ गई? तो मन्ने इसा कितना बुरा कर दिया कि सारे दुख मेरी किस्मत में लिख दिए। तो भागवान, मन्ने नू बता, रोण तै कौन सी समस्या हल हो जाएगी तेरी? मन्ने बेरा है, रोण तै किसे प्रॉब्लम का सॉल्यूशन ना होया करे, पर जी तो हल्का हो जा है। दुनिया के ताने इतने इतने सुणू हूँ, आंख्यों में पाणी आपे आ जा है। अरे ओ बावली लुगाई, दुनिया कहण की बणी सै, वे कहे जा अर तू सुणे जा, अर इन आंख्यां नै फुड़वा लिए, ठीक है? दुनिया की बात कड़े करूं मैं, अपने घर में ही सुख ना होगा। अरे एक बात बताओ, जब मेरे टाबर ना होंदे तो इसमें मेरी क्या गलती है? बस, बस, समझ गया मैं, समझ गया। जो मेन बीमारी सै वा पकड़ ली। मन्ने बेरा तेरी माँ ने पक्के किमे कही है, है ने? मैं के चाहती कोनी कि माँ बनूं मैं, मेरे भी टाबर होवे, मैं भी मेरे टाबरां ने खिलाऊं। मेरी के गलती है इसमें? भागवान, तेरी कोई गलती कोन्या, गलती सारी लेखां की, जो बेमाता ने लिख राखी सै, ठीक सै, वे लिख राखे, वे भुगतने पड़ेंगे, चाहे रो के भुगत ले और चाहे हंस के भुगत ले, समझ गई? अर इन छोटी छोटी बातां ने दिल पर ना लिया कर। ये आंख देख, किमे तो सै, किमे और फूट जाएंगी, तो समझना पड़ेगा तेरे। किमे कोन रहा इन बातां में। थारी माँ ने क्यों ना समझांदे तम? ले जिब की जिब नू कह देगी, तू बांझ है, तू शामी ना आया कर। और भी मेरे ने के के भूंडे भूंडे लफ्ज कही जा मन्ने, मैं कितनी के सुणूं और कितनी के बर्दाश्त करूं मैं? मैं बाबू ने कह दूंगा, माँ ने समझा देगा। अर तू है ना ये यार बात बात पर ना रोया कर। साची बताऊं, मन्ने तू इतनी भूंडी लागे ना, ठा के डोली तै परा ने बगा दूं। जाओ ना तमी। जाओ ना तमी। हाँ, मैं रोण लाग रही हूँ, तम हंसी मजाक की बात करो। कुकरे हंसाऊं भी तने, रोंदी अच्छी ना लागदी मन्ने तू। इस घर में खिलौना है, ये तू ही खिलौना है इस घर में। तू खेलदी रहा कर, कूददी रहा कर। तमने बेरा है, अपणा वा परी है ना, उसने देख कर मन्ने मेरे टाबर की याद आ जाए है कि हाँ, मेरा टाबर भी इतना हो जांदा जै हो जा तो ब्याह पाछे। ओ मेरा डोरेमोन है, चुप हो जा। पर माँ है के मन्ने उसके धोरे भी ना जाण दे, मेरी परछाई तक भी ना पड़न दे उसके ऊपर। ले भाई, मन्ने न्यू कह राखी है, अक तार बाड़ तै परे नै लिकड़े ना गेरया करो, फिर म्हारे लिहां समझ में नहीं आवे। वे इनको सर फुड़वा के मानेंगी। के करे है? आँख बनाऊँ हूँ, आजा बनवा ले। के करे है? घेर में आया था, मखा संभाले हूँ। सोले माथे भी बोल लिया कर कदे, आँख बनाऊँ हूँ। अरे सोले माथे के बोल लूँ, तू देखिए, यो अनार का पेड़ा था, इसमें पानी घाल दे ना, यो जीवंदा रह जाए, बळ गया। पानी यो राम जी घालण लाग रहा, कै दिन हो गए बरसते ने। अरे मेरी सासू की, राम जी तो ये बरसण लग गया है पाँच चार दिन तै। ओहो, पानी की भी कसर रह रही थी, पानी भी घालना पड़ेगा इसमें। घर का काम थोड़ा हो जा है, वा बीमार हो रही, उसकी भी देखभाल करनी पड़े है। अच्छा, उसकी देखभाल भी तन्ने करनी पड़े है। अरे जब बीमार है तो हम दवाई दिवा ले आओगा, और जब न्यू हाड़ जूरी सी रहे ना तो उसने देसी दवाई दिवा दो, ठीक हो जाएगी वा। बेरा ना के हो रहा उसका ते, कोई हरी ना बीमारी ना, सारी हाण मुँह लटकाए रहे। अरे तने बेरा है कि लुगाई ने के दुख होया करे है, जिद औलाद का सुख ना हो ना नसीब में। ये बेचारे देख कितने दिन हो गए आई, कितने दिन ब्याह ने हो गए, बता कोई आस कोनी, सब तै मोटा दुखी होयो है। सही कहे। हाँ, ये देख अपने ब्याह पाछे 12 महीने बाद छोरी हो गई थी, ठीक, तन्ने कोई न्यू कोनी कहना है, गली में आगे न्यू सै, न्यू सै, ये बुझता तो लोग न्यू भी कटण लग जाएंगे, बांझ सै, बांझ सै। फिर वा के करे बेचारी, उसके के हाथ में है? तो वा तो के करे? सब ऊपर वाले की मर्जी है। ये माँ तो पगे ना लगण दे या बात है, ये तने बेरा कोनी माँ का स्वभाव किसा सै, हैं? जी काटण ना ही रहे सारी बार। माँ तो पीछे लगी रहे उसके, ताने और दिए जा उसने। फिर तेरा में तो राजी रहे है, तू समझा लिया कर माँ ने। मैं तो नरी कहूँ हूँ, पर मेरी कौन सुना है? ठीक सै, उसका नहीं इतना काम धंधा ना करवाया कर बहू कने, अपना कर लिया कर, जिसा हल्का हल्का तेरे कने बना, उसा कर लिया कर। अर के मन्ने बता दिया कर, मैं सारी बार ठाली ना रहूँ सूं। ठीक है। हाँ, अर तू घेर में तो आई ना, तो एक रोटी दे, लिकड़े ठाए ले जावे। अर वो परे ने क्यों गेरया करो हो, डोली तै बाहर है। ठीक, तन्ने न्यू बेरा सै ना, वो तो इसे सै, लठ बाज्या अर बाज्या। ये माँ ने गेरवा दी थी कह के, न्यू बोली बाड़ की बाड़ लाग जाएगी, राड़े गेर दियो इन्ने। माँ तो नाश करवाना पर तुल रही जमा जमा। हाँ, बोले निन्ने ने गेर दो, निन्ने ने गेर दो, न्यू बताए तो ना होया अपनी जमीन, या तो जिसकी सै ना वा सै है। कोई ना, ये और ना आ जा, वो एक आ गया। ठीक है। ठीक सै, मैं कलकत्ता समूह वाला। वो ठीक सै, मैं उससे मिल लियूं हूँ। किन्नन गया सै? सारी हाण माटी में खेली जा है, कितना भुंडा हो रहा है, नुहाना पड़ेगा इब। मनीषा। हाँ जीजी। बूढ़े गैल खेलन लाग रही है। हे, क्यूकर तो जी डाटूं जीजी। के करे बेबे, ऊपरले के हाथ में है, भगवान तेरी भी सुन ले, तो एक बेटा चाहे बेटी दे देता। मैं तो भेदभाव करती ही कोनी, भगवान है देणिया, चाहे छोरी दे, चाहे छोरा दे। कै साल हो गए, मन्ने तो न्यू लागे है आस। हाँ, आज ऊपर तो पड़ेगा राम, आज तेरी गोदी भर जाएगी। क्यों भूंड खिंडा राखी सै, शर्म ना आंदी? ठीक कहूँ सूं, राम ने तेरे तई छोरी दे दी आंदे, जा तो बात आओ सै। अर इसने सारा बगड़ की लुगाई टोकण लागी। अक थारा आमीन आली बहू किमे होगा, अक डॉक्टरां के दिखा ल्यो, गोडे ढूंगा राह घाल दिया अस्पताल तै अर घर ताईं। पर माँ। हाँ। तू आई पर माँ मन्ने क्यों कोसी जा है? क्यों? कमी तो तेरे में। तन्ने नहीं कहूँ तो गाम वाले चौकीदार ने कहूँ के? तेरे गोहा मरण में के कसर रही सै? सारा गाम में हो रही सै। अक तेरे औलाद कोनी भुंडा माथा आली के। माँ, भगवान चाहवे ना तो उसे दिन खुशियाँ दे सके है। अर जब तू नू माजने मारी गई तो भगवान भी दुखी आ लेगा, वो भी मेरी कोख ना भरेगा फिर। तेरी नीत सै ना, इसी बरकत होंदी जा सै, जिसे तेरे कर्म सै, उसे तेरा फल लागे सै। अर तू मन्ने माँ क्या करे? हाँ। तू भी इसका धोरे बैठ जा सै। इस छोरी का कोई पाली होण देगी कोनी। इसतै दूर रहा करे। जो एक छोरा सा और हो जा, म्हारी छोरी पोंची बांधण ना, झोला टेकण जगह मिल जाए उसने। अर इसका गल में घली रही ना, तो कुछ भी ना होवे। माँ बाप तो कुछ ना कहती बेचारी। कहेगी के? के कहण जोगी सै या? मैं तो माँ अपनी किस्मत तै पहले दुखी हूँ, 24 घंटे रोई जाऊँ हूँ। तू टूक खाया कर और काम करया कर, बस यो है वो माजना तेरा। माँ, इस घर की बहू हूँ मैं, नौकरानी ना हूँ। बहू का फर्ज हो सै, वो करया है के कदा पूरा तन्नै? बहू का फर्ज हो सै वंशवेल नै आगे नै चलाणा, पर तू म्हारी मेटण नारी सै। जब माँ मेरे बस में होंदी ना या बात भी, तो मैं कद की तन्नै लाल दे दूँ, तू खिलाई जावै। लाल तो मन्नै मिलेगा, पर ये मेरे समझ में आगी, तेरे तै के माथा मारणा सै। मैं तेरे बाबू तै बात करूंगी, ठीक है? और तेरे आला बाप तै भी बात करूंगी, ले जाएगा अपनी नै। माँ, मेरा बाबू क्यों लेके जाएगा मन्नै? और ब्याही आ रही हूँ माँ। और जोंडा घालांगे तेरे ऊपर, अगर सीटी आंगरू खाली रह जाएगी। मेरे बाबू नू ना ब्याही थी मैं कि तू घर नै आके बैठ जाइए। मन्नै इतने भाषण ना सुणने तेरे, और मेरे तै ज्ञान देण की जरूरत ना है। ज्ञान कोठड़ी अपनी धोरै राख और भीतरे रहा कर। देख ले परां नै, तेरे तै किसने कही थी बाहर आणे की? माँ, इतनी तो पीछे मत लाग इसके, या भीतर भीतर मर जाएगी। क्यों इसका जीणा हराम कर रख्या तन्नै? ए, मैं तो न्यू चाहूँ सूं अक या तावली मर जा, पर या पंडा ना छोड़ै म्हारा, हमनै मार के मरेगी, डाण सै पूरी। आए माँ, के बेरा भगवान इब सुण ले इसकी, बेरा लागै है। सातवीं साल लाग रही ब्याह नै, इब सुण लेगा भगवान इसकी। मैं जाऊं सूं बाहर और भीतर आऊंगी, इतनै या ओ लोरी गांदी पावेगी। इसनै तेरे गुड्डा नै लेके भीतर बड़ जा, 20 कट्ठे करके ले आइए टेडी बियर। माँ, मत ताने मारया कर। तेरे तै 20 मैं न्यू कह दी, तू इसके धोरै ना रहा कर, ठीक है? एक रिंगटी सै तेरे, मैं न्यू चाहूँ सूं, भगवान एक छोरा सा और दे दे, सुथरी औलाद हो जा, दोनों मुट्ठी भरी हो जा, पर ना इसके पुंजड़ कै बंधी रह तू। तो माँ, घर में रहवै, मेरी दुराणी है, और किसकी गैल रहूंगी, बता? दुराणी सै तो एक आधा काम करया इसनै इसा भला, अक इसकी हम आरती तारां, पर थमनै कौन समझावै? मैं तेरे ससुरे तै बात करूंगी, थम अपना काम कर लो। गिरणा ही माँ, माँ नै तो के दिखै, सारी हाण पीछे लागी रहो उसकी। राम राम भाभी। हाँ, राम राम। और कितोड़ घूम आया? ए भाभी, वो राम स्वरूप वाला छोरा नहीं सै? अच्छा। मोटरसाइकिल पर तै पड़ गया परसों। ओहो। अरे पां कै लाग गई। मींह बरसै था, रिपटण हो रही थी, मैं धीरे ही चलावै हो छोरा, तो मन्नै कही बार देख लिया, उसका बेरा लेके आया। कितनी क लागी? ठीक सै, इब तो गरम पट्टी बांध राखी है, के मालिश मुलिश करें हैं, बचाव रह गया। चलो ले, न्यू सै गाभरू बालक सै। हाँ, और क्या। मुश्किल हो जा। अच्छा किरसन, देख, मैं तो बड्डी होण के नाते अर तन्नै एक बात समझाणा चाहूँ सूं। देख, जब भूंडी लागै ना अर मेरी बात बुरी लागै तो तू मन्नै उल्टी दे दिए। ना री भाभी, किसी बात करे है तू? कोई बात बताओगी, वा गलत थोड़े बताओगी, किमे राह की ए बात कहती होगी। देख, मेरी बात सुण किरसन, परमात्मा की देन सै बालक तो, यो दे तो तन्नै बेरा सै गधा गध जोड़ ले भी दे दे, अर इसकी ना मर्जी हो तो यो लेट सेट भी कर दे, पर तू रोशनी नै समझाओ ना। भाभी, इसी के बात सै, तेरे ताईं किसने के कह दी? देख, मैं के किते दूर सूं, आंदी जांदी सारी हाण आऊं जाऊं सूं, हैं? अर घर के बेरा तो पाटे जा, अपणा तो घर का ही काम सै, कोई दूसरा कोन्या। हाँ, और के। इब उस बहू नै, वा रोशनी बात बात पर, बात बात पर रुआई जा सै, उसकै ताने मार मार, ताने मार मार, वा बहू किसी बणा दी सुगा की, उसके हाथ में हो तो वा सांझ पहली जाम की दे दे रोशनी नै पोता पोती। एक बात बताऊं भाभी, मन्नै वा कम तै कम हजारी बर समझा ली। मखा इन बालकां नै ना तंग करया कर, इनके हाथ में कोन्या बालक पैदा करणा, वो तो ऊपर आले की माया है। जब उसकी मेहर होवेगी, जब लैन लगा देगा बालकां की। सही बात सै। पर समझे तो कोन्या वा, वा तो न्यू कह सै बहू में कमी सै। अरे मखा तन्नै बेरा सै, तू डॉक्टरनी सै के? पर मान्नै जब तो किसे की। तो इतना ए बहम सै, तो इब तो डॉक्टर सब के इलाज करे सैं, वा भी बता देंगे, दिखा के क्यों ना ल्यावे। दो आने कोनी खर्चा बहू के ऊपर, अर उसनै बात बात पर, बात बात पर, अर जब वा बहू मर जाएगी तो फिर के होगा? ना ना भाभी, इसा तो खैर क्यों होवे, मन्नै उस छोरे ताईं कही भी थी, मखा भाई एक बार डॉक्टर के जा आओ, दिखा आओ, चेकअप हो जाएगा, बेरा पाट जाएगा भाई के कमी है। दवाई मूली तै सारी बीमारी दूर हो है। आजकल कोई इसी बीमारी सै कोन्या जो डॉक्टरां की बस की कोन्या। न्यू बोले, बाबू फेर चले जावांगे और थोड़े दिन बाट देख लें। मखा भाई थारी मर्जी। देख, मैं कोनी, पूरा गाम में न्यू हो रही सै, अक रोशनी नै बहू कसूती दुखी कर राखी सै। के करूं भाभी, जी तो मेरा भी घणा ए बळै सै, अक बालकां नै कलेश राखै सै, पर के करूं, मेरी तो आप कोन्या चालै। मैं तो नाम नाम का मर्द माणस सूं इस घर में, चालै तेरी दुराणी की ए सै। देख, लुगाई की इतनी लगाम नहीं काटणी चाहिए, अक जिस तै आत्मा दुखी पाऊं घर में। इब मैं परसों उड़ै का बारणा आगे का लिकड़ूं थी, उस बहू की चोटी पकड़ री, अर दे धड़ाधड़, दे धड़ाधड़ मारण लाग री। अर मन्नै रुक्का मारया ना, ये के करै सै, ये झोटा भर का सिर आली, तन्नै शर्म ना आंदी बेशरम? अच्छा। इतनी धमका के आई थी। फेर न्यू बोली, तन्नै ना बेरा बाला, या काम कोनी करै, या कामचोर सै, फलाणी बातां नै टालगी। भाभी, साची बताऊं, या मार पिटाई आली बात तो मन्नै तेरे तै सुणी सै, मन्नै तो बेरा ए ना था। देख किरसन। अगर बात अड़े ताईं आ ली, तो आज जाके धमकाऊंगा। देख किरसन, मन्नै तो वा बहू भी प्यारी लागै सै अर वा दुराणी भी लागै सै, पर देख, ये काम आच्छे ना सै। सासू का मतलब हो सै घर नै बांध के राखणा, बहुआं नै समझा के राखणा, हाँ, बाहर भीतर जा तो टोकणा। इसका यो मतलब थोड़ी ए सै अक हाथ भी ठावेगी। ना, ना, या तो उसकी गलत बात सै भाभी। अर मैं तो न्यू ना बोलता, मखा मैं बीच में के बोलूंगा सासू बहुआं के, आप संभाल लेगी। पर या तो धमकाणी पड़ेगी। हाथ ठावै सै बहू पे, या कोई छोटी बात सै के? लुगाई काल तन्नै देखी सै, कोई और देखेगा, के चर्चे फैलेंगे? अरे, तू के करै सै रे किरसन? सारे न्यूए कहैं सैं, लुगाई भजनां में जावैं मंदिर में, न्यू कहेंगी, "ए, किरसन की बहू तो कती डूब गई, इस बहू कै गैल तो घणी कसूती पड़ रही सै।" ले चल भाभी परै नै। ना, मैं तो एक बार जाके आऊँ मान सिंह कानी। जा आ, मैं देखां उसकी क्लास ल्यूँ आज। के करण लाग रही है? बेरा नी यो फोन किसका बाजै? सारी हाण बैठी रहा करे, के मैं काम धाम का हाथ ना लाया करे? तो और के करूं? मन्नै एक बात बता, तू चाहवै के सै इस घर में? तू घणी खागड़ी पाक रही है के? मन्नै कर के दिया? तन्नै के ना करया, न्यू बूझ, सब किमे तेरा करयोड़ा है। इन बहुआं नै जीण देगी कि ना तू? अच्छा, अच्छा, बहुआं की मेर लेके आया सै। मेर लेके आया हूँ? और ये के? पिटण खातर ल्या राखी है के अड़ै? अच्छा, और इनका आरता तारूं के? तू मन्नै एक बात बता, अगर इस बहू का बाळक ना हो रे, तो इसमें इसकी गलती सै के? अक म्हारी गलती है? म्हारी के गलती है स्याणा? हमनै इतनी दवाई दुआ दी, देश के डॉक्टर और सब किमे लुटा दिया अस्पतालां में, फेर भी इसकै औलाद कोनी होंदी, तो इसनै गाल काढूं के इसका पुचकारूं इसनै? अरे ऊपर आला जब देवेगा ना, जब देवेगा, ना तेरे हाथ में, ना बहू का हाथ में। पर तन्नै तो कुचरणी करणी, बहू तंग करणी। मन्नै औलाद चाहिए है मेरे छोरे के, मन्नै ऊपर आला तै और मंदिर तै, मस्जिद तै किमे मतलब कोनी। तन्नै तो किसे तै मतलब कोनी, लेकिन मन्नै मतलब सै। इस घर में शांति चाहिए मन्नै। अर जै खबरदार सै, आज पाछै बहुआं ताईं किमे कह दी, तो तन्नै मैं समारूंगा। बात उड़े ताईं ठीक थी भाई, बोल चाल ली, धमका दी। हाथ ठावण का के हिसाब बणै तेरा? अच्छा, सामी बोले। सामी बोलेगी तो तू उनकी पिटाई करेगी, हैं? एक तो कसूर करे और फेर मेरे सामी बोले और मैं खड़ी खड़ी सुने जाऊं। अरे तड़के तै शाम ताईं काम में लागी रहे सै, सारा काम ये घर, ये बहू संभाल रही है। एक खोला सै, चार चौथ गोबर के सै, के काम सै? इतना काम तो इन्नै पैर का बांध के कर दूं मैं। और बात सुन ले स्याणा, जै इस बहू का ना टाबर होए ना, मैं करूँ छोरे का दूसरा ब्याह। तो करेगी, मैं अड़ै न्यू बैठ्या हूँ, तेरी चालण दूंगा? देख लिए तो। मैं तो देखण लाग रहा हूँ, मखा रै देखां सासू बहू आपस में आप कर लेंगी जो किमे करणा सै, मन्नै बीच में के बोलण की जरूरत सै, पर तू बुलवा के मानेगी अर बुढ़ापे में तेरी खराब माटी करवाओगी। मेरी क्यों खराब माटी होगी? और किसकी होगी? ना मैं बूझूंगा, ना ये बाळक बूझेंगे, एकली पड़ी रही है, ना कोई टूक पकड़ावेगा, ना कोई सेवा पाणी करेगा। ठीक सै, फेर कर लिए किस पर डठोरा झाड़ेगी। न्यूए चाहो सै ना, बहुआं नै कलेश ना करूं मैं। हाँ, बस। तू काम ना कर, मन्नै कोई दिक्कत कोन्या। काम थोड़ा बहुत मैं कर ल्यूंगा, मेरे तै होगा उतना, पर बहुआं ताईं किमे नहीं कह देगी। ठीक सै, कोनी कहूँ। गाम में जाऊँ तो मेरे ताईं कहवैं हैं लोग। वा भाभी बाला मेरे ताईं कही, न्यू बोली, मन्नै देखी चुटली पकड़ रही थी, बहू नै आंगण में पिटण लाग रही थी। बताइए, मैं के मुंह तै उसनै जवाब दूं? उस बाला नै तो मैं बताऊंगी। और मैं तेरे तै नाराज थोड़े हूँ, लेकिन के करूँ, मन्नै लोग कहेंगे तो गुस्सा तो आवेगा। मेरे तै नाराज ना हो और ना मन्नै तेरे ज्ञान की जरूरत। ठीक सै, मैं आगे कोनी कहूँ किमे, कह दिया जो, खड़ा ले मेरे धोरै तै, मेरा माथा खराब हो रहा सै। और डॉक्टर नै दिखा लेंगे, हो जाएंगे बाळक, इब बूढ़े ना होए हमारे। ए महारानी, उरै नै आ। हाँ माँ। एक तो तू न्यू चाहंदी हो अक यो घर बस्या बसा रह ज्या, अक उजाड़ना चाहती हो तो वा बता दे, इब तो तन्ने प्यार तै पूछूं हूँ। माँ, किसी बात करो, मैं तो इस घर ने बसाणा चाहूँ हूँ, उजाड़ना थोड़ा ना चाहूँ हूँ। और उजाड़ के मन्ने मिले भी के गा, मेरा ही तो घर है यो। हाँ, तेरा घर है, तो इस घर ने जो करना है ना, तेरा फर्ज पूरा कर तू। फर्ज माँ? मैं तो मेरा सारा फर्ज पूरा करूँ, घर का सारा काम करूँ हूँ, और किसे ने उलाहना का मौका ना देंदी। उलाहना का तो मौका ना देवे। न्यू कहूँ, जै मैं तेरे पै किमे मांगू, तो तू मन्ने दे दे के? मतलब औलाद तै न्यारा, औलाद तो तेरा कोनी हो भगवान ने, चल भाई। मैं थमने के मना कर सकूँ माँ, जो भी किमे है सारा थारा ही है। हैं? सोच लिए फिर, कदे आगे पाछे मुँह ना करे। ना माँ, किसी बात करो, थारी कसम, मैं थमने क्यों नाटूंगी? और वो भी जो मेरा है, वो थारा ही तो है, इसमें बूझण की के बात सै? झूठी कसम खा लेगी, तेरा के बिगड़े है? मरूंगी तो मैं मरूंगी, टांग बांह टूटेगी तो मेरी टूटेगी। ठीक सै, कलेश करण तै पैंडा छूट जाएगा, पड़ी ने टूक दिए जाइयो। माँ, तू नू तो बता माँ, तन्ने चाहिए के है? मैं तन्ने सब किमे देण ने तैयार हूँ। मेरी टूम, ठेकरी, और तो और घर तै लाएड़े सारे सूट, मैं सब किमे दे दूंगी तन्ने। तू मांग तो सरी। ए ना, मन्ने ऐसा कुछ ना चाहिए, बस मैं कहूँ वो काम कर दे। हाँ। मैं न्यू चाहूँ सूं, इस घर में सुख शांति बनी रहे, तो मैं आमीन का दूसरा ब्याह करना चाहूँ। माँ, देख। या तन्ने के बात कही? देख ले, तन्ने मेरी सूं खा रखी है। तो माँ, मन्ने सोची तू किमे चीज बेरा था मन्ने। किमे सामान मांगेगी मेरे धोरे तै, पर मन्ने के बेरा तू मेरा सुहाग छीनण लाग रही है। तो सुहाग ना तेरा कौन लूट के खा सै? दूसरा ब्याह कर लेंगे, टाबर हो जाएगा। ना माँ, मैं यो कती नहीं होण दूं। तो खा ल्यूं गोली? गोली खाण की करता। और के, मन्ने जिंदा देखना चाहवे तो तू हाँ भर दे। अर सुन, इस बात का तन्ने अर मन्ने बेरा होना चाहिए। छोरे ने तू मनाओगी, मैं नहीं। ना माँ, मैं यो कती नहीं करूँ। बेरा था मन्ने तेरी औकात का। हाँ, तीन सासू खा जा सांझ ताईं झूठी तू। मैं के तेरी सगी माँ सूं, मर जाऊंगी तो अच्छा पैंडा छूटेगा, दोनों दिराणी जिठाणी ठाठ तै रहियो। जे तू पहले बता दे ना माँ के मैं या चीज मांगू हूँ, तो मैं कदे तेरी कसम नहीं खांदी, ना मैं कदे हाँ मन्ने पीले चावल दिए थे तेरे तई, अक तू मेरी कसम खा। तन्ने कहा था राजी होगे, अक माँ थारी कसम, जो मांगेगी वो दे दूंगी। तो मैं मेरे छोरा का दूसरा ब्याह करूंगी, मैं बहू मांगू सूं दूसरी। माँ, फिर टाबर तो आपां गोद भी ले सकां हाँ, इतना बड़ा फैसला क्यों लेने लाग रही है तू? अरे यो तो सुहाग का बंटवारा हो गया, अर कोई लुगाई नू नहीं चाहती कि उसका पति का बंटवारा हो। बेरा था मन्ने, बंटवारा ने के मन्ने काट के टुकड़े करने सै, बस छोरा का नाम चाल जाओ। पर तू क्या ना चाहवे सै? है, मैं तो बिना ही पोता का मुंह देखे मरूंगी। ठीक है? माँ, देख, घणे अनाथ आश्रम है। माँ भी कहवे है, अर तू मेरा कह्या भी कोनी करे। अनाथ आश्रम सै, गोली मार अनाथ आश्रम के, बिगाना को मैं तो ना ल्याण दूं इस घर में। जै नाम ना चालेगी तो मेरे छोरे की चालेगी, वंश होगा तो मेरा घर का वंश होगा, दूसरा का मन्ने टाबर ना पालना, ना पालना मतलब ना पालना। ठीक सै माँ, जुकर तू कहे, मैं नुए करूंगी। हर बात सुन ले, छोरे ने तू मनाओगी। हाँ, मैं जिक्रा ना करूं। Our new ना कह दिए, अक मेरी माँ ने कही जाए। मन्ने नू तो बेरा था कि मेरे गेल इतनी भुंडी बनी है, पर नू ना बेरा था कि एक दिन इसा भी आओगा, मेरे पति का ही बंटवारा होना मेरे पे भारी पड़ेगा। अर मैं क्यूकर हाँ भर दूँ, क्यूकर उनसे बात करूँ कि तुम दूसरा ब्याह कर ल्यो। यो सब किमे होण तै पहले भगवान मन्ने तेरे धोरे बुला ले। इब ना जीना चाहती मैं। सुनोगे? सुनो हो? उठियो एक बार। क्या हो गया? किमे बात करनी थी। बात करनी थी? के बात सै, बता। मैं थारे तै किमे मांगू, थम नटोगे नी ना? बावली, छे किमे मांग, सब किमे तेरा ही है। अर इसी कौन सी चीज होगी जो मैं ले रहा हूँ, तन्ने ना देता? आज तक थमने कदे मेरी कहेड़ी बात ना मोड़ी, अर मन्ने लागे या बात भी ना मोड़ोगे थम। देख स्याणी, इसी चीज मांगिए जो मेरे धोरै हो, कदे तू बेकाम की चीज मांग के खड़ी हो जाए। ना ना, थम किसी बात करो हो। अर ऊँ भी जै इसी किमे चीज होवै जो थारे धोरै ना है, तो मैं क्यां ने मांगूं? थम देखो, पहले एक ना वादा करो, थम नाटोगे नी। करो वादा। अरे तो इसी के बात होगी जिस बात खातर वादे करने पड़ रहे हैं? अच्छा बाबा, देख, छोड़ ना यार तू, जो बात सै वा बता दे, और ये वादे वुदे। मैं नू कहूँ थम दूसरा ब्याह कर लो। बावली हो रही है के तू, दूसरा ब्याह कर लो? के कहण लाग रही हो? हाँ, सही सुना थमने। एक बात बताओ, मेरे गेल ब्याह करा थमने के मिल्या? कुछ नहीं। अर थम दूसरा ब्याह करोगे ना, तो अपन औलाद भी मिल जाएगी, अर देखो नामना भी चल जाएगी, अर दुनिया में नू तो हो जाएगा कि हाँ, आमीन का भी टाबर है। बहुत बढ़िया। कड़ तै ल्याई इतना दिमाग है? किसने भर दी तेरे कान? किसे ना भरे, मैं खुद कहूँ या बात आमीन ने। अर इतनी पागल मैं ना हूँ कि मैं किसी की बात में आ जाऊंगी। मेरे कान लगा, जब मेरा दूसरा ब्याह हो गया ना, तो तेरी जगह आड़ै कोन्या, बाहर पाओगी। कोई बात कोनी। इस बेड पर तेरी सौक सोवेगी। कोई बात कोनी, तो मन्ने उस तै कोई मतलब कोनी। सारां ने टाबर चाहिए ना, तो टाबर मिल जाएगा ना अपन ने। मन्ने इसे टाबर की जरूरत कोन्या। थामी ने जरूरत कोनी, पर परिवार ने तो है। थारा भाई की नामना चाल रही, थम ही रह रहे हो एक, अर मेरे कारण थम, मैं के कहूँ, बस थम इन्हें समझ जाओ। तू किम्मे ना कहवै, अर जो तेरी बात सै ना, या तेरे धोरै रख, मन्ने ब्याह ना करना दूसरा। थमने बस। मेरी कसम, जब थमने मेरी बात नहीं मानी तो। इसमें कसम वाली कौन सी बात आ गई? मन्ने बेरा थम मेरे तै बहुत घणा प्यार करो अर मेरी बात ना मोड़ो, तो बस एक या बात मान ल्यो, मैं आगे थमने किमे बात नहीं कहूंगी, ना थारे तै किमे चीज मांगूंगी कि मन्ने सूट चाहिए, मन्ने मेकअप चाहिए, कदे कदे भी कुछ ना मानूं। बस या बात मान लो मेरी। स्याणी, और बड़ा पत्थर थने अपनी छाती पर धरना पड़ेगा। सै के गुंजाइश, आसंग सै इतनी? जब मेरे इस फैसले तै अपना घर बसा बसाया रहेगा, तो मैं यो फैसला लेण नै तैयार हूँ। चल मान लिया, मैं दूसरा ब्याह खातर राजी हो गया, फिर मन्ने नू बता, मन्ने ब्याहवैगा कौन है? सै कोई ऑप्शन है? हाँ, है ना ऑप्शन। मेरे मामा आली छोरी है ना, उससे बात कर लूँगी मैं। अर कोई और आवेगी तो थमने बेरा मेरे गेल किसा व्यवहार करेगी। अपनी आओगी तो मारेगी, फिर भी छां में तो गेरेगी, कदे तो दया आओगी मेरे पे। किमे घणा नहीं सोचण लागी, तेरी कदर खू जाएगी, ठोकरां में आ जाएगी। ये तो तू सिर पर बैठ के रह है, पाछै रे कड़ै पाओगी तने नू बेरा है ना। इसा सिर पर बैठण तै अच्छा है भगवान ठा ए ले। इसी जिंदगी तो बैरी दुश्मन ने भी ना दे भगवान, जिसी मेरे ते दे राखी है। ठीक सै, कर लिए बात, जब तेरा जी मानना है ना। ठीक सै। बाकी एक बात सोच लिए, लवै ना लागण दियो पाछे, बताऊं, तेरा खातर दरवाजे बंद हो जाएंगे। अपने पैरां पै अपने हाथ कुल्हाड़ी मारण लाग रही है तू, देख लिए इब तो। पाछै मन्ने नू ना कहिए, अक मेरे गेल या के बणी। इसती कही किसने है दूसरा ब्याह की? आज तक इसके मन में बात ना आई है, अक थम दूसरा ब्याह कर ल्यो। ये बात चाली कड़ तै है, पड़ताल करनी पड़ेगी। तावली तावली सरका लिया इसने। क्यां तै उदास हो रही है, क्या हो गया? सरकाण तो लाग रही। तो सरकाण, अरे तू इसा भुंडा मुंह क्यों कर रही है? फोन आया था मेरी माँ का। क्या बोली मेरी सासू का? तबीयत खराब हो रही मेरी माँ की। ओ तेरा रे, तबीयत खराब हो रही है के? फिर आड़ै बुला लेना दो ही दिन। हाँ, वो क्या संग तो सै भी ना, क्यूकर आवैगी बेचारी वो? या बात भी ठीक है, इसे भले तो वो तेरा भाई भी कोनी, अक साले छोड़ ज्या आड़ै। मैं नू कहूँ थी। हाँ। मैं चली जाऊँ, बेरा ले आऊँगी। देख ले, या बात तो माँ ए बता सकै घर में, अगर चल जा अक ना चल जा, हर हरी बीमारी में तो देख जाया जाया करे है। माँ की कड़ै जरूरत पड़गी, माँ ही बता सकै है। माँ, तेरी जरूरत क्यों कोनी पड़े भाई? किसी बात कर रही है तू? इसकी माँ की आसन कोनी। कितै ना मरा वा। न्यू नहीं कहा करे माँ, रिश्तेदार तो आधी रात ने काम आ जा। आधी रात ने काम आवे, दिन में तो कोई काम आण का नहीं। क्यों? ठीक सै, तेरे छोरा का तो बसाए दिया अगले ने, नहीं कुण ब्याह बताए काला रूठ ने। सही कहे है, नाम ना चला दी, भला होगा गाली। इसी बेटी सब जाम। के बात सै फिर, न्यू क्यों होठ लटका रही सै? न्यू कह, दो एक दिन करना जाया हूँ मैं। जा आ फिर, दोनों जने जा आओ, सवेरे जाके सांझ ने आ जियो। माँ, न्यू पैर ना पड़्या करे, आके जा आओ दोनों जने दो दिन। एक काम करे, मैं इसने छोड़ आऊंगा, और जे घणी आसंग होगी ना, इसने कह दूंगा भी नक रह जा तू आड़े। देख भाई, बालकां बिना मेरा जी ना लागे। एक एक महीने थोड़ी होया करे है ब्याही थ्याही छोरी, होया दो चार दिन डट जावे। कोई बात कोनी माँ, अपनी परी ने तो आड़े राख लेंगे, इसके साथ ना भेजां। रह जाएगी के परी बिना? माँ, चली जाएगी गेल्यां वा। मन्ने बेरा था, चली जा, 15 ही दिन, फालतू नहीं। ठीक सै। फिर माँ, रात रात मैं भी डट के आऊंगा ससुराल में। हाँ, न्यू कर, 15 दिन इसके गेल्यां ही चल्या जा। बहू आ रही सै दो दो, इब तक। फिर तो ए माँ, मोटरसाइकिल पे बैठा ले जाएगा और सुबह आ जाएगा। मेरे लेखे से सिर पे बिठा ले जाओ, के जा रे इन्ने ल्या दे दे, या झाड़ू मैं काढ लूंगी। देख ले माँ, मुस्कुराई है, देख ले इसकी माँ का नाम लेती। हाँ, देख ले। चली जा, जा, और सेवा करिए तेरी माँ की। हो ले तैयार इबे। जा रे, तू भी बदल ले लत्ते इबे। किए माँ? पूरे पेट ना लाई जागा। के? के? तो अब इतने पीछे क्यों होने लग रहे हो? और कड़ै जाऊं, तो रहना ही होऊंगा। इब अपना ब्याह हो गया। हेलो, ब्याह लोक दिखावा। बता दूं तन्ने एक बात, तेरा मेरा नाता वो है जीजा साली का है। कदे तू आड़े हक जमाण की सोचदी हो, मेरा ब्याह तेरी भाण गेल हो रहा है ना, बस वो ही बहुत सै। तो फिर मेरे गेल ब्याह क्यों करा था तन्ने? यो तो तेरी भाण का मन राखण खातर। अच्छा, मन राखण खातर किसी की जिंदगी खराब कर दो, वो बढ़िया है के? के जिंदगी खराब कर दी? मैंने तेरे हाथ नहीं लगाया इब ताईं। तो फिर ब्याह क्यों करया तो? सुन, ना मैं आगे हाथ लगाऊं। तो फिर या बात अपने ब्याह ते पहले सोचनी चाहिए थी। इब तो मैं कित्ते की भी ना रही, ना ही घर की, ना ही घाट की। इब मैं के करूँ, नू बताओ तम। तेरा काम इतना है इस घर में, अपनी रोटी खा, आराम ते रहो। घर क्यां की नजरां में आपां पति पत्नी हाँ, लेकिन आपां जीजा साली ही रवांगे। तो फिर इब मैं के करूँ? हाथ, प्रीति, हाथ परे। मैं इतनी बात बताई है ना, उस बात पे रहूंगा मैं। तुम मेरी बात भी सुन लो। के सुनूं तेरी बात? अपनी अपनी गाण लाग रहे हो, मेरी तो एक बात भी ना सुनते। हाँ बता, तेरी बात बता। किमे कोनी। किमे ना है ना, तो अपना आराम ते सो जा, मन्ने जाना खेत में। इब पड़गी तेरे कालजे में शांति? इब तो दूसरा ब्याह कर लिया छोरे ने। मन्ने कही सै के दूसरा ब्याह करण की? तन्ने तो ना कही, मन्ने बेरा सै, लेकिन नीचे नीचे तेरे तार पूर राखे हैं, जो तू सुरसुराट करे है ना, वा छैनी कोनी मेरे ते, मैं अच्छी ढाल जाणू हूँ तन्ने। सही कहवे है स्याणा। कै जिंदगी बर्बाद कर दी? तीन। अरे इब तो बेरा ना कै और करेगी। मन्ने ना तो उसते ब्याह करने की कही और ना मन्ने पूछ के ब्याह करया। मेरा तो ऊँ झूठा नाम लेवे है। तू मन्ने एक बात बता, जे इस बहू के बालक ना होए, फिर के करेगी? और फिर और ब्याह करवा दिए, चाहे कै करवा दे, जब ताईं ऊपर आला राजी ना रहेगा ना, जब ताईं किमे ना हो सके, किसे का भला ना हो सके। वो सबके भीतर की बात जाणे है। उसने बेरा है तेरे भीतर में के सै, तू तंग करे है बहू ने। जब तेरे मन में थोड़ी ही दया भावना हो ना, तो ऊपर आला भी राजी रहे, अपने घर में भी किलकारी गूंजे। मैं तो कितना ही भला कर लूँ इस घर का, मेरे तो बुराई बंधनी सिर पे। तू बुराई करे है, जब बंधे है बुराई ना, हमने कोई बुरा कोनी बताओ भाई। सही कहा है, तम तो सूधे, न्यू कहा करे, उत्ता के नाम बदनाम और सूध्या ने खोए गाम के गाम। तम तो किमे कहंदे कोनी नी। मेरे गेल गांठ ना घाल राखी, मेरे धोरे बैठ्या नी और खसिये पाड़े नी। क्यों? मन्ने के उल्टी बात कर दी भाई? के मैं राह सिर की बात कहूँ सूं, घर बसावण की बात कहूँ सूं। जब उल्टी बात करेगी तो उल्टी कहूँगा, और जब राह सिर की कहोगी तो मैं तो बड़ाई करूंगा तेरी। और इसे बड़ाई, इब जो हो गया वो हो गया। इब तो न्यू माला फेर के भगवान भोला बाबा, हमने एक पोता पोती दे दे दूसरी बहू के, इसका तो किमे होण तै रह्या। मैं तो न्यू सोच रहा हूँ कि इब भी जे तू चैन तै बैठ जा, तो भी मैं एक शुक्र मानूं हूँ, लेकिन मन्ने ना लागे कि तू चैन तै बैठेगी। मैं किसे की आंख में आंगली दूं सूं? ऊपर आला ने राजी राख, सारे काम सही हो जाएंगे। तने किमे करण की जरूरत कोनी, ना किसे ताई कहण की जरूरत, ना किसे की गाल सुणन की। ये बहू बेशक तो तेरे मुंह पर कुछ ना कहती हो, लेकिन इनकी आत्मा तै जो बददुआ लिकड़ै है ना तेरे कारण, वा तेरे लग गई। ठीक सै स्याणा, तम न्यू कहो हो ना, अक मन्ने ब्याह करवाया है, तो मैं मान ल्यूंगी कि मन्ने ब्याह करवाया छोरा का। पर इब मैं न्यू चाहूँ सूं, अक सुख शांति तो मन्ने किमे ना चाहिए, मेरा एक आराम, चाहे छोरी दे दो, मेरा गोदी खिलाणा हो जा, या खेल उड़ै वा खेल लेगी। यो तो बेरा है, यो ब्याह करवाया है तन्ने सै, ना कोई औरत चाहोगी क्या कि उसकी सौतन आवे घर में? हैं? मन्ने तो इसा ना लगता दुनिया में किसी लुगाई होगी कि भाई सौतन ने लेकर आओगी। पर ये तेरे सांग रच्योड़े हैं, किसे के समझ में ना आवे, बस तेरे समझ में आवे सै। ये तो तू जाणे अर के ऊपरला जाणे भाई। मैं तो किमे ना कहूँ। तू तो उस दिन भी कहो थी किमे ना कहूँ। या बात तो तेरे मुंह पर रहो है, मैं तो किमे ना कहूँ, और सब किमे कहो है। के चाली? कि मैंने रोटी घाली है, दे के आऊँ मैं, रोटी खा लेंगे। मैं अपने आप दे आऊंगी, ठीक सै? किसी बात करने लाग रही है तू? रोटी मैंने बना दी और मैं खुआ दूंगी घाल के ना। तो मैं दे के आण लाग रही जब, तने के जरूरत है जाण की फेर? देख, तने बेरा मैं बड्डी हूँ, और यो हक मेरा है कि मन्ने रोटी खुआऊँ मेरे हाथ तै। ला मन्ने दे थाली। पीछे हो, मैं ही खुआ के आऊंगी रोटी। तू पागल वागल होगी के? पहला हक उन पर मेरा है, ना कि तेरा। फिर क्यों करवाया था मेरा ब्याह? वो बस एक मजबूरी थी, मैं ना चाहूँ थी, बस भगवान ने जो किस्मत में लिख्या होया करे ना, वो होया करे। ठीक सै तो मैं जाऊँ हूँ और मैं दे के आऊँ प्लेट मन दे। मनीषा, मेरी गैल जिद्दी मत करे। मैं न्यू कहूँ देख ला, प्लेट छोड़ दे। ना मन्ने तेरे गैल कोई लड़ाई करनी, ना मन्ने तेरे गैल बहस करनी। जो मेरा हक है, जो मेरा फर्ज है, मैं वो निभाने लाग रही। खिंडवाओगी सब्जी ने भी। क्यों रहे हो? रोंदी रोंदी तो बनावे है। थारा खातर रोटी घाली थी। फिर? मैं बाट देखना, लेके आ जाओ रे। तो मैं लेके आण लाग रही जब। रोटी तो पर मन्ने बनाई ना थारा खातर, अर मैं घाल कर लान लाग री थी, इतने में राह में इसने प्लेट खोस ली। एक बात बूझूं, आज किसा फील हो तने? अब मेरे खातर रोटी और कोई घाल के ले जा। बस के बूझोगे, माणस मरे बरगा धोखा लाग रहा है। मैं तने उस दिन नाट्या था ना, अक मेरा दूसरा ब्याह ना करवावे, तेरी कदर खो देगी। हो गया ना वो काम? मैं रोटी लेके चालूँ हूँ और खा लियो आप रोटी। धर दे ने, मन्ने भूख ना है, और भूख लग जाए तो आपे घाल के खा लूँगा। किसी बात करण लाग रहे हो? रोटियां तै के मरोड़ हो थी? इब हो ली राजी, समझ में आ गई बात? आगी ठोकरा में। मन्ने के बेरा था शाना, मेरे गेल इतनी भुंडी बनेगी। किमे तो भगवान गेल लाग रहा था, और फिर इंसान भी गेल लाग गए। मैं तने उस दिन रोया था, हाथ ताईं जोड़े थे मैं तेरे आगे, अक तू मेरा दूसरा ब्याह ना करवावे, तू तेरा सुहाग बांधण लाग रही है। फिर ना तेरे समझ में ना आई, इब आगी समझ में? मैंने तो न्यू सोची थी कि भाण बराबर ही है, घर में आओगी किमे तो इज्जत देगी, पर मन्ने के बेरा न्यू गैरां तै भी बदतर व्यवहार करेगी मेरी गेली। तो सौक बन जाए ना, तो वा भाण ना रहंदी। और रही तेरी बात इज्जत की, इज्जत तेरी खत्म हो ली इस घर में। किसी बात करण लाग रहे हो थामी? इस घर में ब्याही आई पहले मैं थी, ना कि वा। या इज्जत है, तन्ने अपने हाथां खोई है। तमने बेरा ना, मन्ने यो सब क्यों करया? औलाद खातर करया था मन्ने, पर औलाद हो जा है। लक्षण दिखे हैं इसके। सै कोई आस? इब एक काम कर, आज तू रोया करदी, मैं तन्ने डांट्या करदा, लेकिन आज मैं तन्ने खुद कहूँ, तू बैठ के रो अपनी किस्मत पे, या ना होगा। माँ, मैं ढक दूंगा इनने। जागी नै वे लीकड़ा तोड़ ले, मन्नै होक टिप्या बिना कोन सरै, तन्नै खूब बेरा इस बात का। अरे भाई, जिब्बे तो यो बूंदां का डोल हो रह्या सै, मैं नू सोचूं सूं, ये सील जाएंगे नै लीकड़े, तो खसमाना हो जाएगा, फेर हांडूंगी तेरे खातर गोसे मांगदी। तेरा भी टेढ़ा काम सै, बिना होका को डटै ना। ढक दिया है तो जाके वे लीकड़ा और धर दे, मन्नै तड़कै पहली मुश्किल हो है। एक वो ले आइए थैली, वा ढक दिए इस पर। बाला, राम राम है बेबे। हाँ, राम राम बेबे। क्यूकर माँ बेटा जिदण लाग रहे हो? ए बेबे, मींह का डोल हो रह्या सै, रोटी टुक्का तन्नै बेरा, मैं तो माटी आला चूल्हा बणाया करूँ, मन्नै गैस की कोनी भावै। फेर उरै के माटी आला चूल्हा धरया है? हाय, किमे तू तो अच्छा है, बहुआं का सुख मानगी, तोप सी होंदी आवै है। हाय, बहू तो फेर काम तो वही करै है बाहण सारा। और तो बेबे किमे अच्छी न्यू होगी, मरी ही थी, पर एक बात तो सै ना, पोते खिला खिला के ना वाए बात सै वा फरगी, है ना? पोता पोतियां में रह है सारा दिन, ना तन्नै मिलण ना टेम, ना तन्नै आण जाण ना टेम। बाला, ताना मारणा सीखै तो कोई तेरे धोरै आ जा। हाय, ताना के हो था? तीन तीन बहू सै, तीन तीन बाळक तो कम तै कम होएंगे। हाँ, सही कहवै है। ये मैं तो न्यू राजी होई थी कि ये दूसरा ब्याह कर दूंगी छोरे का, अर बाळक हो जाएगा, उसका भी ना होया सै। अर बहुआं की उसकी चोटी उसका हाथ में और उसकी चोटी उसका हाथ में। मैं तो बेबे दो शेरां के बीच में बकरी पाणी पीवै। बेबे, फेर तीसरा ब्याह कर ले, तन्नै के मुश्किल सै, तो चार भी कर ले, पांच भी कर ले। बेबे, किसे पर थे सै, सोची थी, वा बात तो बणी कोनी नी। हैं, इब तो रोज की लड़ाई देखण नै मिलै सै। किसे बाळक खिलाऊं थी, इब तो लोग मंडेरे में चढ़ चढ़ न्यू देखै के रोशनी का बहू क्यूकर लड़ण लाग रही सै। एक नै तो उसनै महीना हो गया गई नै, उसकी माँ बीमार होई थी, उसका ऑपरेशन बण्या था टांग का, उसकी टांग में गांठ थी बेबे, वा पाक गई ना, और रेशा पड़ गया था, उस तै वा लंगड़ी चाल्या करदी, घणी बीमार होगी। फेर तन्नै किसकी चिंता सै? कोए मरो, कोए जियो, अर चाहे बहुआं के सिर फूटो, अर चाहे बहू मरो, पर तन्नै किसकी चिंता सै बेबे? जब चिंता ए हो ना, तो सुख की झोड़ा हो जा लुगाई का, अर तेरा तो तोबरा सा मुंह होंदा हो सै। बेबे, आड्यां नै कड़ै गेर के आवां, कलेश में तो कसर कोनी। छोरा पहले मेरे धोरै बैठ जाया करदा, इब वो भी बात ना करदा। न्यू कह सै, तन्नै मेरे दो फांसी घाल दी, एक तो मारेगी मन्नै कदे कौण सी, कदे कौण सी, नंबर लाग्या रह सै। घरां बड़ूं, कदे उसकी बारी आ जा, कदे उसकी बारी आ जा। औलाद का मुंह माथा देखणा तो दूर की बात सै, लड़ाई तो रोज हो बाहण। ये तो लड़ाई ए होंगी अर लठ बाजेंगे। तू न्यू सोचै सै थाली बाजेंगी तेरे? सपने ले बावली। अर मन्नै तो इसा लागै सै तन्नै जणू लुगाई ल्याण का वो लाइसेंस बनवा राख्या हो। अक बहू तेरे तो दूसरी सीट खाली ए रही जा सै, एक एक कोन मिलदी लोगां नै। ना बाला, या बात ना है बेबे, मन्नै धक्के तै दुखी कर दी बहू, मजबूर कर दी। अर उसनै छोरा का दूसरा ब्याह करया, उसका मामा की छोरी सै। अर इब तो न्यू लागदा ए कोनी के वे भाण भाण सै। तो न्यू कह दे ना, अक मन्नै तो छोरे की आंगली कुआड़ के बीच में दे दी, खोलेगा तो भी कटेगी और बंद करेगा तो भी कटेगी। शर्म तो तन्नै आणी चाहिए, तेरी टांट धोली हो रही सै। ए बाला, इब तो किमे को चाहिए, शर्म तो मन्नै आण लागी लुगाइयां के ताने सुण सुण के। बाहर लिकड़ूं हूँ ना, जिब न्यू देखूं झुक के, कदे कोई देखदी ना हो। ए तू जा, क्यों दिमाग खराब करै सै? तेरा तो थोबड़ा दिख जा सै जिब ए सारा दिन खराब हो जा सै। कड़ै आड़ै गितवाड़ा मारी थी, आड़ै भी चाल आई। माँ, तन्नै एक खुशखबरी देणा चाहूँ मैं। के खुशखबरी देवेगी तू? जै माँ तन्नै सुण ली ना, तू भी राजी हो जाएगी, जुकर मैं राजी हो रही हूँ। मीठी तो इसी बोलै है, जणू के बेरा आज सारा बादल आड़ै पाट के पड़ेगा। उससे कम भी बात ना है माँ। तावली। माँ, मैं माँ बनने वाली हूँ। हैं? हाँ। सच्ची भी कह सै? सच्ची माँ, अर आज पूरे 3 महीने हो गए। अर तू आज बतावै मन्नै? हे भगवान, मेरै जचदी कोनी, या बात कुकर हो सकै है? माँ, सच्ची कसम तै, या बात सच्ची है। माँ, मैं भी पेट तै हूँ। न्यू कुकर हो सकै है? दोनों के एक सेती, तेरी तो कदे उम्मीद ए कोन थी, अर यो दूसरा ब्याह कर दिया। इब रे, जै तेरे में कमी नहीं थी, तो तू पहले बता दे रे। माँ। अरे, के हो गया? क्यों जज बनी खड़ी है? के समस्या आगी? चौंक रही इतनी? स्याणा, देख ना, इसकी भी राम नै सुण ली, या भी माँ बनने वाली है, और वा भी। हाँ, तो या तो बढ़िया ए बात है ना, दो दो थाली बाजेंगी घर में। ऊपर आले ने सुनी तो देख, कितनी बढ़िया सुनी। पागल हो रहे हो के? क्यों? दो दो बहुआं की औलाद, पहले खूंड भतेरा बाजा बहुआं का। अरे तो ये अच्छा, टाबरियां का भी जूत बाजेगा। इब एक ने बाहर बगा आवांगे, इब ये इस घर की बहू हैं, आड़े रहवेंगी। मेरे यही बात तो समझ में कोनी आंदी स्याणा। इब इसने तो 8 साल हो गए आंदी जांदी ने, इब लग टाबर ना होए। और इब भगवान ने सुनी तो इसका। स्याणी, मैं तेरे ताईं पहले भी कहा करता, इंसान के हाथ में कुछ कोन्या। इंसान ने तो अपने कर्म करने हो हैं, जो करेगा ऊपर आला करेगा। देख ले, तेरे स्यामी भगवान ने इसका फल दे दिया ना। मैं तो दो राह पर खड़ी होगी ना, कौन सा का तो दुख मानूं, कौन सा की खुशी। कुछ कोन्या, इब ज्यूकर घर में रह रहे हैं, न्यू ही रवांगे। और ये इस घर की बहू है, ये भी अड़े रहवेंगी, बालक भी अड़े रहवेंगे। इब कोई गलत फैसला ना ले लिए, तेरे ताईं इब बता दूँ हूँ। क्या हो गया? किसी पंचायत जोड़ रहे हो? अरे पंचायत के बेटा, घर में दो दो खुशियां आण आली हैं। खेत आंगण सूना पड़्या था, एक खातर तरसै थी तेरी माँ। अर इब देख, भगवान ने सुनी तो इतनी सुथरी सुनी, हैं? दोनों बहू माँ बनने वाली है। तो काकी, अच्छी बात सै, तन्ने तो राजी होणा चाहिए। बेटा, मैं जाणू हूँ लुगाइयां ने, मन्ने तो ताने तो पहले भर दे हैं। अर इब जे न्यू बेरा पट गया ना, अक बड़णी बहू का बालक होण आला है, तो लुगाई मन्ने लिकड़न ना देगी। अक जे बहू में किमे कमी ना थी, तो दूसरा ब्याह क्यों करया छोरे का? माँ, तन्ने कदे बोलण का मौका ना दिया कि मैं मेरी बात तेरे आगे रखूं, पर नहीं, तन्ने अपनी बात ऊपर राखी। तू सही है और बाकी सारे गलत। बेटी, मन्ने माफ कर दे। एक बात बताऊं स्याणी, मेरा तो तेरा दिमाग समझ में नहीं आया। ना औलाद थी तो दोष देवै दूसरा ने, इब औलाद दे दी भगवान ने तो तू संकट में फंस गई। बता इब के करां? मेरे समझ में नहीं आंदी स्याणा, तमे बताओ ना, मैं के करूं? तन्ने कुछ ना करना, तन्ने बहू ताऊं सुथरी ढाल राखणी है, प्यार तै बोलणा सै, और जो इनकी जरूरत है वो पूरी करणी सै, और घर में शांति बना के राखणी सै। बाकी जो करेगा ऊपर आला करेगा, उसके बिना पत्ता भी ना हिल सके। जिंदगी तो थारे कने तीन बर्बाद होगी ना, और फिर आज तो ये लड़े हैं दोनों, तड़के इनके बालक भी लड़ेंगे, वो न्यू कहेगा मेरा बाप और वो न्यू कहेगा। अरे तू क्यों इतनी चिंता कर रही है? जब ये दोनों बेटी अपने घरां भेजी सै, तो इनका दाना पानी भी किते तो जुगाड़ करेगा भगवान। बाबू, डटो एक बारी। प्रीति, बता दे के बात सै। नी जी लिकड़ जाए इस बुड्ढी का। के बात सै बेटा, बता दो ने। थम ही बता दो, इसते तो के बूझूंगी। हाँ, तम बता दो। अरे के लको रहे हो, थम बता क्यों नहीं रहे? मन्ने बेरा है, मेरा जी काढेंगे ये, बतांदे कोनी। डट तो जा माँ, बात तो बूझण दे एक बार। मेरी बात सुनो, बथेरा नाटक हो लिया, यो भांडा फोड़ दे, ठीक रहेगी। के मतलब? बता दे माँ ने साची। के भांडा? के? अरे क्यों म्हारा कालजा अधर कर रहे हो? बता क्यों दे ना बेटा। पहले तो यो पल्ला छोड़ दे, तेरा सुसरा कोनी खड़ा है, तेरा मौसा खड़ा है। के मतलब? अरे इसने ब्याह के ल्याए हाँ तो। वो लोक दिखावा ब्याह था माँ। मेरी बहू या थी, या रहेगी। अच्छा, अच्छा, मेरा आगी बात समझ में। और ना वा पेट तै। यो सब है इसका प्लान सै। क्यों? क्योंकि तू इस बहू ने तंग रख्या करती ना, इसने दोष दिया करती, सारी कमी इसमें काढ्या करती। तो यो प्लान इसने करया है, अक न्यू न्यू कर ल्यांगे नाटक, माँ का भी अक्कल लाग जाएगी। और भगवान ने देख, कितनी सुथरी सुन ली, हैं? बेटा, मन्ने माफ कर दे। माँ देख, माफी मांगने की जरूरत ना है, लेकिन बड्डे स्याणे ऐसा काम कर दे ने, तो बालक का जीण का राह ना रहंदा। थम खुद सोच के चालो, ब्याही आ री इस घर में, भाज के ना बड़ रही, उसकी भी जिंदगी खराब हो है। बेटी, तू मन्ने माफ कर दे, मन्ने तेरे पे बहुत अत्याचार करे हैं। ना माँ, थम माफी क्यों मांगो हो? अर न्यू भी थम मेरे ते बड्डे हो, मेरा हक ना बणदा था मन्ने माफ करूं। बालक होया करे गलती करण के, तो कदे कदे माँ बाप ते भी गलती हो जाया करे, तो माफ करणा भी बालकां का फर्ज होया करे। मन्ने तो घणी गलती कर रखी बेटी। बाकी वे काम करो, देख प्रीति, आड़े रह ली, तन्ने म्हारा गाम देख लिया, इतना जाण भी ना द्यां, तेरा भी आड़े करवावांगे। हाँ, बढ़िया सै। आड़े हम सारे गाम ने जाणन लाग रहे सां। गाम अर यो कड़े जा रहा? यो कुलदीप, इस ते लायक छोरा है कोनी। यो भी किमे न किमे गलतियां में आ जाए है, लेकिन मन्ने इस बरगा शरीफ और सूधा छोरा नहीं देख्या। हैं? पसंद सै ना? तेरे बाबू तै बात में, हैं? हाँ, माँ बाबू तै बात कर लियो। और तू आगे तै सुधरेगी, किसी रहेगी? बस करो बाबू, कोई बात कोनी, गलती होगी, बस बात नै आड़े खत्म करो, मैं चाय बना ल्याऊं। ना, मैं आप बना ल्यूं, तू बोझ भर के मैं ना उठा बेटी। मैं बना दूं मौसी चाय। बेटा, तू बना ले। मैं बना दूं। बैठ जा तू। अरे बहू का ठीक सै ना, ताई तै मैं आपे बात कर लूंगा। अरे चाय पी के जाइए, कितना है? ओ काका, मैं तो जाऊं हूँ। चाय तो तेरी ऐसे करो। सीन चल रहा था। यो क्या कौन हो भाई, इसकी